राम राम बेणो, अधिक मास है, ई महीना में थाने केसर नानी माँ के चैनल पर है बड़ पीपल तर वीणी सिंचीजे है ई महीना में, तो आ थाने कथा सुणाऊं, बहुत प्रेम की है, बहुत प्यारी है। आ कथा आपां बड़ पीपल तर वीणी सिंचां, जणा आपां कथा सुणी आवे, ना टेम होवे तो घरे आगे सुण ले। आ कथा सुण्या बेणो बहुत ही बढ़िया कथा है, प्रेम की है, पुण्य होवे, धर्म ही होवे, आपां ने आ कथा सुणनी चाहिए। तो अब थाने मैं कथा सुणाऊं। तो एक आपके ब्राह्मण, ब्राह्मण तो बींगे दो छोरी, छोरो कोनी, छोरो कोनी तो आपके घरे काम करता फिरे, बे बापड़ा के छोटे छोटे, छोटी छोटी छोरियां काम करता, छोरियां कोई 7-8 साल, 10-12 साल की होण लागी नी, जद कहता माँ पिताजी है नी, जका एकला ही सब्जी बेचे और ल्यावे और बेचे और करे, हमें सागे काम करा द्यां। के क्यों म्हाने बाहर में कोई पढ़ाई लिखाई को बो तो काम होतो कोनी, और छोरियां सागे काम लाती, माँ तू रे बीमार, तू घरे रे, म्हे जावां, म्हाने सब्जी घाल दियो, बेच आवां। जको घाले तो करती के काम, टोकरियां में सब्जी घाल घाल के चाचा के सूनी ले जाती। बाप इन्ने उड़ जातो, कठे साधन होता, कठे गाडा ऊँट होता, बापड़ा आपके साइकिलां पर कोई ल्या ल्या के बोरियां में बेचबो करता। बेची आंती जाके बच जांती नी, जण बांगो एक होने में तो के एक आपके बचा लेती, कोई सब्जी में, हरी सब्जी में, कोई लौकी, घिया, तरबूज, काकड़िया, खरबूजो की हो, साबतो फल काढ़ के रे गौ माता ने दे देती। गौ माता ने देती, रोज ही जावे जण बड़ पीपल सिंचे, तर बीणी सिंचे लुगाइयां जेठ को महीनो। सिंचे लुगाइयां आपके कहानी सुणे, अच्छी तरिया भजन भाव करे, बैठी जण बे आपके थकगी, बेचारी आई र आगे बैठगी। कह काकी ताई माई तो थे बताओ दादी, अठे के करो और के सुणो? के बेटा बड़ पीपल तर बीणी सिंचां, के छोरियां ही सिंच सके? के हाँ बेटा, कुंवारी छोरियां सिंचे तो आछो घर वर मिले। अब थे इतनी भटकती फिरो, सब्जी बेचो, बाप ने साथ दियो, आगे थाने आछो घर जमीन आलो आछो लाग गयो, बढ़िया काम लागेड़ो, तो आपां थाने वो करनो कोनी, घरे बैठ के काम करनो, आछो खासो कर ले भाई। इसो घर म्हारो बढ़िया घर मिल जी, आछो वर मिल जी। तो कहा बेटा जीवन साथी हुए नी आछो नी, तो थारा बेटो कोनी मांगे तो बेटो उसो साथ निभावे। तो म्हे ही सिंचां के आछो भाई काम चाले, ठीक है। तो आपके के ल्याणो है? के बेटा आज तो म्हे कहानी सुणावां, थे सुण लियो, और तड़के थारो लियो आगे के। तो नावती दोनों जणी आपके सब्जी घाली, बांगे तो लगन, दिन के ठंड ठंडे जावां, बेगी सी आपके सब्जी पहला दिन लियावा, दिन के अंधेरे अंधेरे चाल पड़े, कई दूर जिस्यां आगे बड़ पीपल सींचस्यां, कहानी सुणस्यां, फिर आपां सब्जी बेचण जिस्यां, तावड़िया में फिरस्यां, इनो तो पहले ही जाना। गाँव में घर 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 उड़ जाती भाई, सब्जी लियो, हरी सब्जी है, बड़ी है, ताजी है, खेत की है, तो आप घर कोई ले लेतो। ले बापड़ी छोरी है, आई है, कोई 2 रुपया छोरियां ने ज्यादा ही देतो, क्यों जेठ को महीनो पुण्य करनो है तो। बे आपका डोलू भरगे दूध घाल मां पाणी र आपका डोलू भरगे पाणी को र आपका दाणा घाल र माई र आपका लेगे उड़ जाती। के ले ये बे सारी जणी आप तिलक करे रोली ले ले, आपां ही ले जावां। ले जाके आपां बड़ी मेल दियां, रोज की ले जाणो कोनी पड़े आपां तो, कोई कोनी चक्के के। तो आपके लेगी ले जाके मेल दियो रोज, दोनों जणी कदी टोकरी में, कदी आ चक्के डोलू, कदी बा चक्के, दोनों दोरू सोरो ले जाए। लागे दोनों जणी चारूं मेर पाणी घाल दिया, के ले आपां तो थोड़ो थोड़ो घालां, ए छोरियां तो पूरो ही लेवे भरगे आपका मोटो डोलू और पाणी घाल दिया के। घाल के तरबीणी आपके बड़ पीपल तरबीणी सींच के कहानी सुण लिया, आगे उड़ जे। जावे जण के ले भाई इत्ता दिन गए बड़ पीपल देवता के नीम में नारायण जी और पीपल में परमेश्वर, बड़ में हरि को वास हुए। जद कह देख तू कह के करे नी, हे पीपल देवता, हे विश्राम, हे कह मने कह विष्णु भगवान ने, म्हाने ही आछो घर वर मिले और मेरे माँ बाप ने अच्छी कमाई हुए, जको मेरो कह आछो ऊंचा जावे कह। तो जागे कई दिन हो गया, सब्जी बिक गई, दूसरे दिन बिकी, के ले आधी सब्जी पूठी ल्यावता, इतो फल मिल गयो बड़ पीपल सींच्या के। सींचती लुगाइयां के बेटा, के थे आगलो गांव और है नी के, बठे के कान्हा जी को वह वृंदावन गांव है, बठे जाइयो थे के, बठे और ही सब्जी बिके अच्छी के, बठे तो एक चीज बिचे जण तड़के बूढ़ी ल्यास्यां हरी हरी काची काची सब्जी। अर बठे नी के कान्हा जी को है के, खाटू श्याम बाबू बठे है के वृंदावन में कान्हा जी को, तो बठे थे ले जियो के। तो बे आप आज अठे पाणी घाल जावां और आपणे घरे धीणो घणो ही आपां दूध ले जावां, वो ले जावां, वो चढ़ा द्यां। तो लेगी, ले जाके राछो आपके तरबीणी सींच के कहानी सुण के काची काची सब्जी हरिया कोई फल लेगी, ले जाके बठे बैठ गई भाई हरी ताजी लियो सब्जी। के करे नी, के भई सांवरिया को बास हुए, बठे हरी हरी घास हुए, तो आपके सांवरिया को बास बठे है, जण वृंदावन में जावे जण के ले, क्यों माखन मिश्री दही छाछ सब बिके, तो आपणे तो हरी हरी सब्जी है सारी बिक गई। वो कह ताजी सब्जी छोरियो रोज ही ल्याया करो। के तो अठे की हुए, के अठे नी भागवत कथा बंचे, अर कृष्ण जी की, अर अठे सुणगी उड़ जाइयो थे के, अर बठे नी के भंडारो भी चाले, थे जीमगी उड़ जाइयो, भूखी तिसी है, कोई ठंडो पाणी पावे, कोई जिमावे। के देख, आपां तिसी कदी हलवा पूरी सो खायो ही कोनी, जिमावां ही कोनी। किसो भगवान हुआ, आपां ही देखांगा। बा के एक गो सुमंगली, एक गो मंगली। बा एक सुमंगली नी जकी बा छोटी पण बा पूरो ध्यान राखती। इयां के ज्ञान ही हो तो थोड़ो थोड़ो, कई टाबरां को तेज दिमाग चाले। तो आपां भाई दबादब बिकगी सब्जी थोड़ो थोड़ो गा खातर राख लेई आपणे के, आपां आज हरी सब्जी है नी, कोई गायां खातर खीरो है, टमाटर है, ओ देगी जिस्यां के। तो गायां आई बाने दे दियो, अर ले के आपां चालां, ले ले टोकरी बठे बैठगी। के आपां ऊंची होगे देखे, कदी नीची होगे देखे, कदी लुगायां माखर देखे, के भगवान किसो के। के पहला कोनी होती, ना तो तस्वीर होती, ना फोटो होती, मंदिरां में होती, पत्थर की मूर्ति बीं में जागे दर्शन करगे आवता। अब कानी दर्शन करां, अब तो हर घर में ही ल्याण लाग्या। कैलेंडर ही कोनी होता, कोई बामण बाणिया घरे ही होता कैलेंडर फोटो, बे ही जाणता भी लक्ष्मी की फोटो किसी है। तो बे बापड़ी कोई जाणे ही कोनी भी किसो भगवान है और किसो आपके देवता होवे, और किसो आपां दर्शन करां, किसो नी। आपां ही देखां तो हरी भगवान, देखां श्री कृष्ण जी को, देखे ऊंची देखे भाई लड्डू गोपाल कृष्ण भगवान देखतो। कथा सुणावतो सुणावतो बीच में भजन भाव करे, भजन भाव पंडित जी करतो करतो और बोलियो के गावे जन बे ध्यान लगावे और सुणे। थोड़ी थोड़ी जगह हुई जन आगे उठगी, थोड़ी जगह हुई जन आगे उठगी, जा जा के आगे के बा के ना जा मारसी आपणे कने टोकरी रे कोई लेजी के, के कोई कोनी ले जा, आपां अठे मेल द्यांगा ऊंची रा पागी न उठ जांगा। टोकरी सागे चकेड़ी हाथ के मार लेगी, उठगी आगे देखे जन बा, वो आपके पंडित जी तो कथा सुणावतो सुणावतो और भजन गाण लाग्यो। के मेरे घर आजा सांवरिया, सांवरिया रे सांवरिया, मैं कुछ नहीं मांगू सांवरिया, सांवरिया रे सांवरिया। एक तो मने बंगलो दीजो, पेड़ी दीजो चढ़ण ने, बाकल में मेरे बाग लगाईजो, फूल चढ़ाऊं घनश्याम गे। तू मेरे घर आजा सांवरिया, सांवरिया रे सांवरिया। जन बा सुमंगली के भाई देख किता सुणा भजन गावे, किता सुणो ज्ञान देवे। कथा को तो याद को रेसी, पर भजन तो मेरे याद हो गयो। आपां तो गावती रेस्यां चालां। जन बे लुगाइयां के बेटा प्रसाद बांटसी, अर कान्हा जी की लोरी गासी, बा सुण के जाइयो बेटा, बहुत सुणी हुवे। के ले भाई, आपां ने मोड़ो जी के, के कोनी हुवे बेटा, थे उठ जिस्यो, मैं ही जिस्यां थे बिन्नू आइयो के बिन्ने ही मैं जिस्यां, मैं कथा सुणने इतनी दूर आवां। ठंडो पाणी है, प्रसाद है, के ले आज आपां ही प्रसाद लेगे जिस्यां बैठ जा। अब बा एक मोटूड़ी स्याणी के चालां, चालां, बा छोटकी के ना, मैं तो भजन ओ तो मेरी याद हो गयो, सुण गई जिस्यों। सुण गई जिस्यों जन आपके सुणी सांवरियो, बत कथा सुणावतो सुणावतो और आपके अब कह भाई मैं कान्हा जी की लोरी गा दूं। जन बे लोरी गावे, जन बे सारी लुगायां कोई नाचे और कोई गावे और कोई ताली बजावे, राजी खूब हंसे और खूब रास रचावे कान्हा जी का। जन के अब सो ज्या रे नंद जी गा लाल, गाऊं तने होलरियो। अब सो ज्या रे देवकी गा लाल, गाऊं तने होलरियो। होलरियो रे लाला होलरियो। अब सो ज्या रे सोदा गा लाल, गाऊं तने होलरियो। तेरा टेढ़ा मेढ़ा लगे रिया पाँव, चरण दबाऊंगी। तू मेरे घरे आजा घनश्याम, लोरी दे सुणाऊंगी। तू म्हारे घरे आजा घनश्याम, लोरी दे सुणाऊंगी। के भाई कितो सुणो भजन गावे और कान्हो दीस जे तो भगवान का दर्शन करा दे, भगवान तेरा मन तो। अब टाबर हुवे और मन में जच जे नी जन मन में हिया उथल पुथल होबो करे नी। के मेरो जीवड़ो ओगड़ दोगड़ करे, जन बांगो जीवड़ो ओगड़ दोगड़ करे, के जाऊं और मिलूं जद ही हुवे। जद आपके जागे फर्जी बरे बाग जांती जांती दर्शन करया, सुणा लंबा लंबा बाल के देख, ओ तो है कान्हो। बण देख्यो बापड़ी पेल पोथी, के देख लड्डू गोपाल बोले, कोई कान्हो है, किनी पूछे वो कुण है, के क्यांगी फोटो है, क्यांगी तस्वीर है, जन के लड्डू गोपाल की है। ओ जे घरे हुवे नी तो रोज नुहाओ, तिलक करो, भजन गाओ, सोवती बत गाओ, पेला गाओ, तो कहे आछो घर में सुख संपत्ति हुवे, घर में लड्डू गोपाल ही आजे। ले भाई ठीक है, तो आगे गई जन आपके जागे सागे लेसती माँ घालती बापड़ी है, चार रोटी सब्जी दिन गई बणे कोनी बेटा, भूखी ना रहियो, भूख लागे बठी खा लियो, पाणी है छिया बैठ जाइयो पाणी के किनारे, भूखी रहिया चालीजे कोनी, गर्मी चढ़ जावे तो आपणे थे रोटी ने भूखी ना रहियो। और पहला के होतो, आछो गांव होतो, आछो सतजुग होतो, तो डर भे कोनी होतो, कन्या कठे ही एकली फिरो, बहन भाई तरिया रेंता, अब डर रह जाता। अब तो कलजुग आ गयो। तो दोनों बहना आपका नदी के किनारे गई, जागेर बठे बैठ गई। बैठ गई बठे आपके जागेर के चार रोटी खावां, काढ़ लिया बैठा दन बातां करे, एक रुख फेर खास्यां। तने याद है के पोटू कितो सो, वो लड्डू गोपाल देखियो के बिंगे इसो सुणो मुंह है, बिंगे इत्ता इत्ता बाल है, बिंगे देख कितो सुणो है। अरे आपां पग पग तो कोन देख्या। इत्ता नी आयो एक ऋषि महात्मा जको स्नान करन आ गयो, जको झोलो रख दियो, रख के आपके स्नान करे तो कह नी महात्मा या ऋषि होया, साधु होया, संत होया, बे आपका मौन धारे, वचन करे, तो आपको कोई भी आपको जको लेड़ो है नी, कोई नेम है, तो वो मंत्र बोल के ही याद करे। कोई झाड़ो है, झपटो है, तो पानी में नाक मुंह बंद करके कई 1.25 घंटा राख के फेर निकले। तो महाराज जी तो नहाण बड़ गया और झोलो नीचे रख दियो। रख दियो तो कहे आपां देखां झोला में, कहे ना भाई पाप लागे, माँ बाप को ही सिखायोड़ो है चोरी कोन करनी, की कोई चीज कोन संभालनी। तो आपां संभालां चोरी, बाबा जी कन की है, आपां की चोरी थोड़ी करां। के चीज है, आं कन फोटो है, तन ठा कोनी, भगवान हुए आं कन, अपना भगवान है ही कोनी घरे के। अब बाने तो इयां जचगी भी फोटो है बठे ही भगवान है, भगवान तो हर जगह ही है, मन में ही राम, तन में ही राम, रोम रोम में राम। पर बांगे बच्ची छोटी ही बापड़ी आंग जचगी। देखियो जना एक छोटो सो लड्डू गोपाल डब्बी के मां बंद कर राख्यो। महाराज जी जाण्यो पूरा मंत्र पढ़ के नहा के फेर जाके लड्डू गोपाल ने नुवास्यूं, फेर लेस्यूं, तिलक करस्यूं। के ले इंकन तो चंदन रह्यो, तिलक करो नी बाबू जी, बठा मां पंडित जी भी सोई है के। ले गेर बिन काढ़ रा पग देख बापड़ा का टेढ़ा पाँव हो रे, देख चाल आपां रोटी जीम चाहे नी जिमास्यां। बाबू तो आवे कोनी, सामान खिंडा गियो भी, सामान तो गई भूल, पीसा टका दक्षिणा बे तो काढ़िया कोनी। सामान काढ़ र बो डब्बी मूं काढ़ र ली जार कन्ने बैठ गई, बैठ गई र आपके झोलियां के मां लियो बिठा, टोकरी के मां बिछा के कपड़ो ऊपर लेसती बी मां बिठार पग दाबे दोनों बेना र गीत गावे आपके बी मां गावे। अबे जो अब के मेरे घर आजा सांवरिया, सांवरिया रे सांवरिया, मैं कुछ नहीं मांगू सांवरिया, सांवरिया रे सांवरिया। के बाई इंगा पग सीधा कोनी, आपां इने लोरी गास्यां नी सुणास्यां जन ऊ पग सीधा हो जी। जद के अबे सो जा रे नंद जी रा लाल, गाऊं थाने होलरियो, तेरा टेढ़ा मेढ़ा बण रिया पाँव, पाँव चरण दबाऊंगी। तू मेरे घरे आजा घनश्याम, लोरी थे सुणाऊंगी। के कान्हा, ए लड्डू गोपाल, तू बण जा मेरो धर्म गो बीर, तू ही उढ़ाई म्हाने चीर। तो आपके बण गयो धर्म गो बीर, जना कान्हो तो राजी हुआ। भगवान के करे नी, साचे मनो सिमरनो, चे की खो बिना चार रोटी खुआवे के लियो भगवान, चार रोटी खा लियो, म्हे ही जीमां, म्हे ही खा लिया, पानी पावे, चार रोटी खुआवे, अब इयां जाणे कोनी, भी के करे। जो सीधा हो गया पाँव, के सीधा कर ही लियूं, तो छोरियां ने मोड़ो कोनी वार घरे उड़ जे। पग सीधा हो गया, के देख बाई, जदी वो गाओ के पग सीधा हो गया, इंगा बापड़ा का टेढ़ा कर राख्या, तो मां रोड़ राख्यो के। इत्ता दिन गया, इत्ता नी बाबूजी तो बाहर निकल्यो, भाज के झोलियो सोरो संभाल्यो, संभाल्यो छोरियो चोरटी चोरटी के बाबा जी मैं तो की को लियो थारो। चार रोटी जिमा के इधर तो देखे, कदी की न रोज चक्के फिरूं, कदी गंगा नुआऊं, कदी जमुना नुआऊं, कदी त्रिवेणी नुआऊं, कदी पुष्कर ले जाऊं। अर कान्हा ने वृंदावन जरूर फेरी लगा के ल्याऊं। अर फेरी देख तू कहे कदी रोटी कोन जीमे, अर चार रोटी जीमण लाग रही है। बिन तो दिखे बन तो बापड़ा तपस्या करेड़ी सारी, इत्ती विनती करेड़ी, इत्ती माणा मणका पढ़ेड़ा जन देखे जन के देख। मैं आ छोरियां में देख तू कहे, छोरियो छोड़ो का मेरो कान्हो लेगी, चोरटी चोरटी या करियो जन छोटे छोड़ बिने बठई अर चाल पड़ी। अब कान्हो तो बिने सोना तो आपके बिना बस्तर पड़्या बे पर आगे सोना सीधा पकड़ड़ा का छोरियां आगे अर वो आपके लुढ़कतो लुढ़कतो रेता के मार भाज्यो ही जावे, पग सीधा करड़ा आपके टग टग भाज्यो ही जावे। वो कहे रुको छोरियो रुको, थारो लड्डू गोपाल ले जाओ को सागे ही जावे थारे का। जद रुकगी छोरियां का अपना सागे आ को रे, देख बापड़ा का पग बळ गया, भाजी आई पुठी यार चक लियो, वड़े लगा लियो। ओ रे मेरो लड्डू गोपाल बीरो ही है, तो मेरो बीर बन गयो का। चाल मेरी माँ ने ली जाके देस्यो, मेरी माँ के छोरा कोनी के। जन के बेटा मैं तो इने पंधी राख्यो, की खुआयो प्यायो कोनी, मने तो कदी तो नहीं, आज थारे कारण मने दर्शन हो गया इंगा। के भी देख भगवान सच्चा मनो सिमरे भी कन होवे। अब थे इयां करो, इने ले जाओ, थारो बीर बनाइयो, आछो नुआइयो, खुआइयो, आछो पाइयो, थारे घर में बीर ही आसी, सब कुछ ही होसी के। के ले भाई, उई थारो मायरो बरसी। आगे लेगी जणा आपगे ले जागे के माँ आज थाने एक चीज ले जागे दियूं। किन्ने गई बेटा, आज तो मन तो जी कोनी टिक्यो, किने पूछूं, कद किने पूछूं, तू जा गया, तेरे बाबो ही कोनी आया, किने कहूं, आज तो बहुत ही अंधेरो पड़ गयो, डाढो डर लाग गयो के। के माँ मैं तो वृंदावन गई, इन्ना तो बिठा फूल लिया के, रस्ता में फूल मिल्या लेगी, फूल बिछावती जावे और बिना आपगे लड्डू गोपाल ने ले जाके बिठा देवे। ल्या माँ पानी ल्या, जल ल्या, दूध ल्या, नुआवां, कोई दूध नुआवे, कदी दही नुआवे, कदी बिना आपगे फूलां नुआवे, सोनो नुआ के तिलक कर बिठा दियो। के वस्त्र एक एक तो है आपां बणास्यां। माँ कहे बेटा, ई तो मैं घरे सिर दियो माँ, अब आपणा लड्डू गोपाल ही घरे आजी। ओ म्हारो बीर के करे के कान्हा तू बण जा धर्म गो बीर, तू तो उड़ा दे म्हाने चीर, कान्हा बण जा धर्म गो बीर, म्हाने तू ही उड़ावे चीर। तो आपके कान्हो तो राजी होवे, अर बे ताली बजावे अर गावे। जण बा कहे माँ, बठे नी भागवत कथा बंचे बहुत ही सुणी। अर बठे मैं गई नी जण के आ तो के मंगली तो बैठी रही सुणबो करी, अर मैं तो लारे ताली बजाई, आ तो सुण्या, मैं दो तो भजन याद करिए, अर मैं रोज गाऊं, ए आपां रोज गास्यां घरे। अर बेटा रोज और सारी सब्जी बिक गई, सबदां ने दुगणो दाम मिल गयो। के ले बेटा रोज ही जाई कर तेरे बाबा ने बठे ले जाओ, आज आधी सब्जी पूठी लिया कर। तो तीनों बाप बेटी के माँ म्हारे लड्डू गोपाल ने नी भूखो तिसो ना राखी, मैं तरबीणी सिंचण लागी नी, बड़ पीपल सिंचो तरबीणी, ओ महीनो जेठ गो लाग रियो है के। इम सिंचो नी, जद करगे म्हाने फल मिल्यो है के बड़ पीपल सिंच्या के लड्डू गोपाल मिल्या। आपां देख्यो कदी भगवान? कोनी देख्यो। तो सारा घर का दिन गई उठ्या, नुआया कान्हा ने, आछो आपके भजन करे सुनावे और बिना अच्छी तरिया गीत गा। माँ कदे ल्यावे दूध, ले कान्हा दूध पी ले, ले लड्डू गोपाल दही रोटी खा ले, ले लड्डू गोपाल तू इयां जीम ले, चाह पिए तो चाह पाबो तो गयो राजी। जद हर घर में लड्डू गोपाल राखण लाग गया। तो देख तू के राजी हो गयो और आपणे तो कहे आ छोरियां के सागे ही उड़ जाओ। छोरियां तो भाई वो तो चाल पड़्यो, ले गयो बोली सब्जी ले जाए, बे थोड़ी ले जाए, टोकरियां में घाल घाल कर बड़ पीपल सींचे, पहला तो कहानी सुणे। अर के पिताजी थे चालो, मैं तो आप ही आ जा, मैं तावली चालस्यां थारूं के। वृंदावन में जावे तो सारी सब्जी बिकी जाए, पिताजी एक एक फल और एक एक सब्जी को राख ले, हरी सब्जी को आपां गायां ने देस्यां। रस्ता में गायां मिले नी, बाने पानी पाई आवे, कठी बाने हरियो खुवाई आवे, सब्जी बनी बा खुवाई आवे, आजे। पीपल के नीचे सहारो लेवे, चालो चालो बांगे तो लगन, आपणो लड्डूड़ो के ठा सोयो है कोनी, के ठा लड्डूड़ो जागतो है कोनी, किनी उठ ना जाए, आपणे लारे ना आ जाए, आपां चालां। तो आपके बे तो राजी राजी आवे, रोज ही सुबह शाम आप गाणो, भजन गाणो, रोज कथा सुणे बठे रोज नया नया भजन मिले, कथा का मां रोज ज्ञान मिले। देख तो आ तो इंगी सेवा होवे, ओ इयां होवे। माँ आपके बैठी बैठी घरे सुई तागा ले लेके कपड़ा सीड़े के माँ ऐसा कपड़ा है। के भाई म्हारे लड्डू गोपाल है, म्हाने दे दे कपड़ा थारे इस्या जण हर कोई दे दे। आछो के लड्डू गोपाल का कपड़ा बांटेड़ा, ड्रेसा बांटेड़ी, बहुत ही पुण्य हुवे। जद कहे देख तू आपणे इतना ड्रेस का कपड़ा हो गया, म्हारे लड्डू गोपाल आ गयो, म्हारो वीर आ गयो धर्म गो। तो राजी हुआ तो घर में इतो सुख संपत्ति आ गयो। और लड्डू गोपाल बांगो हर कोई बात माने की कह दे के लड्डू गोपाल, हे सांवरिया, ओ काम मारो सिद्ध होणो चाहिए, बियां ही हो जाए। तो आछो छोरियां ने घर वर मिल्यो आछी तरिया के माँ, अब लड्डू गोपाल तेरे कने रेसी, मैं मारे घरे जावां। अर इंगी ध्यान राख, ओई तने सारो की केसी, तने कोई काम पड़े नी, तो तने ओई ल्या के देसी। तो जद हर घर में लड्डू गोपाल राखे, हर इच्छा पूरी होवे। ज्यूं टाबर आपके टाबर ने राखे, ज्यूं राखे नी, तो सांवरियो सबने साथ देवे। के मन और भाव आपके दिल हूँ जे पुकारा तो भगवान हाजिर होवे। तो आ मंगली और सुमंगली की कथा है, बड़ पीपल की, बड़ पीपल की कथा। सींचना हूँ जेठ के महीने तरबीणी सींचो, बड़ पीपल सींचो, कथा सुनो तो बहुत ही पुण्य हुवे और धर्म हुवे। ज्यूं बाने दर्शन होया भगवान का, लड्डू गोपाल का, बियां ही आपणा हुवे। बाने फल दियो तो कह देवता तो हंसे और बोले, तो जियां ही बरसावे रंग और बियां ही घर में रास रचावे, जियां ही आपणा हुवे। तो आ भेणो कथा सुणियो, प्रेम की है, धर्म की है, सुण के ज्ञान लियो, ध्यान लियो। मेरो वीडियो लाइक शेयर जरूर करियो। सारी बहना ने राम ही राम, जय सिया राम।